हलो सांवल वारो सोट हैदर मुंहिंजे कब्ज़े में थई। जबर जकने हैदर खे कुछ भी थियो मुंहिंजे वार खे बि तओ आयो त यादि रख मां तोखे चीरे फाड़े छॾींदुसि। ये हरू भरू जूं फूकियूं ऐं ड्राड़ू न हण। मां तुंहिंजो पाणी कछे वेठो आं। सुठो हिन में थी त पंहिंजे सोट जी क़बर खोटराए छॾ ऐं कचूं सिरूं मिलनि न मिलनि तकड़ में उहे बि लाराए छॾ। जबर मुंहिंजे सौट खे कुझु बि न थियणु घुरिजे। अरे रे ही जॾहिं मुंहिंजे सोट खे मारे सघे थो छा आहे मुंहिंजी पुफी जो पुटु जो मां हिन खे बख़्श कंदुसि। इहा ग़लती न कजांइ जबर, इहा ग़लती न कजांइ छो त हज़ारे ग़लतियूं कई त उन्हनि मां बची वई। जेकॾहिं हाणे इहा ग़लती कयई कोन बचंदई। जबर न बचंदे पोइ तूं। जी इहा ॻाल्हि आहे न। ॾिसां त तूं केॾो कंधा रही। ॿिनि ॾींहंनि जे अंदरि जे बचाए सघी त पंहिंजे सोट खे बचाए वठिजांइ। चन त 3 ॾींहं तुंहिंजे सोट जो लाश तोॾे रवानो करे मोकिले छॾींदुसि, पार्सल करे मोकिलींदुसि। वॾो कमिणो